आज तो खासच भजन वेरो। हा, बराबर छोडेस रे भिया। हा, वा, वा। गोंधळ करनाकीस। हा, हा, करेनी। हा? वा, वा। हा। सीतान वटान धरल्या गोगत रावण। वा, वा। हा। सासू बोडी आची रो कच। सासू बोडी आची छ, हा। हा वा। तू कशेन माई पडरोची, भूको रे उसा? तोन काई मालम छ? तोन भूको रगाडा छा। हा। हा? कांदाती बाटी खायेवाळो छी। हा, देव छ कजू, देव। देव गिव कोई छेनी। बराबर देव। हा? हा। देव केना कछ? वा, वा। वोन वगम कळ जांगेरो। हा, हा। गराश्यान वगम कळो। कळो। हा? वा, वा। लदेणी होटो फेरलं रे। हो, आंग मन धोको दकारो छ। आंग मन धोको दिकारो छ। वा, वा, वा। हा? हा, हा। तोन काई कळो? झुकेगा नहीं साला। हाँ, झुकेगा नहीं साला। अरे झुकेगा। अरे पुष्पराज। हा, हा। तार सरीक पुष्पराज कई बाई रेती, काटो काढ नाकेलो। हा। काय राव, तुम्ही धोतराच्या नादात भरपूर कमावलं। वा। पण बाईच्या नादानं साऱ्या लुगड्यात गमावलं। मस्त रे। हा, वा रे पुष्पराज। हा? हा, हा। पछ? वा, वा। करणीती सीता चली गी र, ओ रावणारी लंका बळगी र। करणीती सीता चली गी र, ओ रावणारी लंका बळगी र। ए करणीती सीता चली गी र, ओ रावणारी लंका बळगी र। करणीती सीता चली गी र, ओ रावणारी लंका बळगी र। करणीती सीता चली गी र, ओ रावणारी लंका बळगी र। असो कसो कर्म छ तारो? वा, वा। लंका बळावसा? हा, हा। हा? वा। लंका फुकागी नी। फुकागी नी। ई तो तोन दिनी संदेश। बाई की उपदेश। करणीती सीता चली गी रे। तू ई रावणा नाई वचक वचक कररोची काई? वा, वा, वा। हा? हा। कसो वेदा? मुजोरीच कररोची। हा? हा, हा। करणीती सीता चली गी र। रावणार लंका बळगी र। लोक नानक्यापणेती साटान पाणी दिने। हा, हा। साटा मोटो वेगो। वेगो। पण वोर आसरेती एरंड निकळो। निकळो हुडिया गेती। एरंड पोलो र। हाव। एरंड साटान कच, मामा काई चिकणो चट निकळरो छी कला। हा, हा। ई कदा? हाव। नानक्यापणेती पाणी देरेच कला लोक। देरेच कलागो, मार रस मिठो द्रक्ष कलागो। हाव। साटा मोटो वेप लोक काई करच? काई करच? वेगो मोटो। हा, हा। किदे फोन। किदे फोन। हॅलो। हाव। मुकडदम साहेब। वा। हबाल कोईतरी मुकडदम र काई को। हा, हा। अन टोळीला। हाव, दसरा वेगो कलागो आप। दसरा वेगो। आप सवारेर दन बाकी छ। टोळी लियाय। लाय। पण एरंड केला। हा, हा। मामा। हाव। साटान केला, मामा, हांगोळी पाणी कर। हाव, तोन देखेन आरेच कला, तार सगाई करच कलागो। हाव। साटान वाटो मार वायाच करच। हा, मोठापण आवगी, छाती फुगी। असो साटा र। असो र पुष्पराज, झुकेगा नहीं साला। हा, हा। पछ। वा। जना साटा। हा, हा, हा। विचार किदो, मन देखेन आरेच, मार वाया करच काई। वाया करच काई कगला। आवगी टोळी। आवगी टोळी। लोक काई हायगी करच काई। काई करच? कुकुर लगा दिने। हा, हा। फडेन पूज नाके। वा, वा। लिदा कोयता हाते। हा। बुडे कंती मारे। मारे। एर सरीक दोई वडीती झिगला वतार लिदे। वतार लिदे। वाडा काट नाके। आडो पटक दिने। आडो पटक दिने। हा, हा। एरंड देखो, बाप रे। वा। अबाल साटा मामा हुबो तोन कच चलोगो। कच चलोगो कला। हॅलो। हो। साटा मामा। हा। अरे कच चलोगो। अब हुबरेन कलागो, कटाळा आवगो, आडो पडूच कलागो। तरी केनी मन बुडे माईती काट नाको। हा वा। हा, हा। हा। वा। येन मोळी बांधे। बांधे। चरकेम भरन ले जा रे। ले जा रे। जना एरंड देखो। आहा। बाप रे। बाप रे। हॅलो। हो। साटा मामा। हा। अरे किम निकळो? अब रे रेन कटाळो आवगो कला, महाराष्ट्र दर्शने जारूच कलागो मग। महाराष्ट्र दर्शनेन धारू छू बोला। आहा। लेगे। वा। चेनेम फेक दिने। फेक दिने। एन वाटरो मार डाव डाव पळी कर रे। आहा। फेक दिने, चेन सरकती सरकती लेगी, हमार सरीक मशीन र। वा, वा, वा। पर चुरो करे। हा, हा। सात आठ रंगेर पाणी काढी। हाव, कलर बदलाई येरो। हा, काळो, धोळो, पीळो। आहा। जना ऊ एरंडेन फोन किदो। वा, वा, वा। भाणजा। हाव। तू केरो जकोणच खरो र, खरो र कलागो। हा? हाव। तू केरो र जकोण? खरो छ कलागो। नानक्यापणेती लोक पाणी दछ। दछ कलागो। अन मोठेपणेम जत्रा पाणी दिने न मोटो वस तोर। ओतरा नचोन पाणी काढली देख लागो। हाव। हा। मशीनचा हा। वा, वा। पर नचोन पाणी काढ नाकाचा। आहा। हा? मस्त र। दी हात लागो टिको लगा मेलो छे। हा, सासू बोली, सासू ढेर आचीच गत, पण तम आची रो कच। हम आची छा। हा। हा? वा। तम आचे छेनी ने। हा, हा। हम जर की कोटाम खावा तो कोटाम डगरी आवछे। हा, हो। अल्लादी बापे कन बेस जा। बा, हा, जाय देनी सासू बोडीर पोटरो कोनी कच, हम कोटाम खाव। खाव छा। कोनी कोटाम। हा, हा। हा? वा। बाई ड्युटी जाव तर से बाल बचार हांगणो मुतणो एन करणो लागत। करचू। हा? वा, वा। करणी ती सीता चली गी रे। सीता चली वेंडो राम। वा, वा। हा? हा। अंगळी वताई। वताई। एन मालम छे, ई तो देव छ कच। हा, देव। देव छ कच, म देव। देव। काई कळस तो? काई कळस देव? देव। हा? मारीच मामान हाळना बणा मेलो। बणा मेलो। अन मारीच मामान छोड मेलो। हा, हा। वोन वताई सीता यार मन खालडो काढन चावच। हा। तू देव रस नी। हा। तोन वात कळजायन चावती। कळजायन चावती। हा? बेरे हाळना लार धाटो हिंड। हा। हा? हा। आणि एवढी? सीता वटा लेगे। हा। सीता वटा लेगे कोनी, सीता गी। हा। कसे सार? कसे सार? तारी कार्य वलांडन जाऊ सूर तारो। कार्य वलांडन जाऊ सूर तारो। ए तारी कार्य वलांडन जाऊ सूर तारो। तारी कार्य वलांडन जाऊ सूर तारो। तारी कार वलांडन जाऊ सूर तारो। नैना डलगराऊ चूर। मा तो छोडी बंगडी फोडी। वा, वा। वोन संदेश दिनी। हा, हा। तू मन ले जारो छी। हा, हा। पण जना तू मरीस। वा। ओ टाइमेन। हा। मन ले जारो छी, मारे तीज मरेवाळो छी कला। हाव, ढावलो सांभळी कोनी काई तू? याडी ये, याडी। हाव। पछ? वा। याडी ये याडी, मोट बोडी हाते मायर काढन लेगी। हा। म हानूज रेगी। वा। हानू रेवाळी छा काई? हा, हा। हम तो तमीन आयदानी वर आंगच काढला छा। वा, वा। हाव। अब हमार हातेम पडो न येर हातेम काई पडो। हा, हा। येर हातेम काई छेनी। हाव। येर याडी रेर बा ठालो पालो। ठालो पालो। हाव। वा। तार याडी दागिना हम काढी। हा। हा? ईज रेगो ठालो। झुकेगा नहीं साला। हा, पुष्पराज। लोक काटना कच पुष्पराजन। हा। हा, वा। वा, वा, वा। पछ? हा। तारी कार वलांडन जाऊ छु र। तारो नैनाट लगान आऊ छु र। नैनाट लगान आऊ छु। वा, वा, वा। हा, आवडा भला मनक्या। हा, हा। रावणा घर काई कमी र काई? भकम र। हा? हा। करणी कोनी कीदो? कोनी कीदो। करणी? कीदो कोनी। कोनी कीदो? वा, वा। कर्मे लार धाटो। धाटो। कर्मे लार? धाटो। करताणी आद वचळेर मरो। हा, हा। करताणी? आद वचळेर चलो गो। तोनी जर जायेर वे तो हम दी छा, एकली सीता र। वा, वा, वा। हैं? हा। हम दी छा नी? वा, मस्त र नी। हा वा। पछे? वा। वाया। हा। वाया करत कच। केती? हा? कोनी कुडी वेगी बुडता मारो मन मोठियार रे। मत लाग मनेरे लार। तार मन। मन काई करच? हा? येर मन। हा? मन। पछ? साटार झाड, जांबेर झाड र। जांबेर झाड। वा, येर मन। आंगळी बताई। बताई। पग चालन गी। गी। हात तोडे। तोडे। मुंडेम नाकली दे दात चाबे। चाबे। जीभ चव लेलदी। लेलदी। पेट धाबगो। धाबगो। फुकटेरो कुटकुण खादो। ठालो पालो फुटो। फुटो। हाव। अरे तारो कर्म। कर्म। हा? वा। तोळाराम। हाव। तोळाराम छ काई? हाव। पछ? वा, वा, वा। करताणी मस्त र। वा, वा। करणी करे सवाई मार्ग छेनी। छेनी। कर्म कतराई जर विया। वा, वा, वा। पण शेवटी करणी करणू लागिया। लागच। आज या करणी किदे करताणी नऊ दन देवी। हा, भुकी तरसी बेटीच क लागू। भुकी तरसी छेनी। हा, हा। हा, भुकी तरसी छ काई? नऊ दन वेगे वना। हाव। हा? वा, वा, वा। नऊ दन? वेगे। हा। हा। करताणी वो बाई ती सावधान रे। हा, हा। हा? वा, वा। तार सरीक बोकड्या सवार मार उड्यांग धडधडीलच। हा। तार सरीक बोकड्या। कटचा। हाय, सारी तार लोक गोबर काढदच। हा। धडधडीलच वा। लच। उछू मा। हानून लिदेत कानेम पाणी नाकच वरे। हाव, ल बापू, ल, भूली चुकी माफ कर। ल याडी ल। ल याडी। ल याडी ल। ल याडी। हा? भूली चुकी माफ कर याडी। पछ? हाव। काळे मातेर मनक्याचा, धोळे दातेरचा। काळे मातेरेन माफ कर, धोळे मातेरेन। हा, डिस्क्वालिफायर कर। पछ? हा। करतानी तू कवडाई जर असं माईक वीस। वा, वा। एर लारेर वायर म छू। एम्प्लिफायर म छू। वा, वा। फ्यूज माईर तार म छू। छूची। करंट के दावची। Current. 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 आंगळी मत नाकेस। हाव। लटक जाईस। लटक जाईस। तारी कारवला जाऊच। बाई सारू रावणा भीक मांगो। वाव। जेर घर हवा पाणी जागा झाड रे। झाड रे। कत गो तार कर्म? कत गो? हा? कत चलो गो तार पुष्परा? कत चलो गो? हा, झुकेगा नहीं साला। हा? पछ? लोक मळणेर मारच। हा। हाव। मळणेर मारच। हानू डीजे छिचा पर नाच रे। हाव। हाव। डीजे पर नाच रे। वा। अन नाचतो नाचतो डीजे वाळेर नाचे वाळेर लढाई वेगी। वेगी। नाचे वाळेर डीजे वाळेर लढाई वेगी। हाव। हाव। लढाई वेगी जना तांडेवाळ लोक मळणेर दबाय। मळणेर धास रे, पाव पाव फेसड पड रो एंदुर मुंडे माईती। पण एक छोरान कंपनीर फोन आयो। आयो। इस गाने के लिए पाँच दबाइए। इस गाने के लिए पाँच दबाइए। छोरा कच काय का पाँच दबाइए? पूरो तांडो दबाइए एकला अब। फेसड पडसतोर दबाव। दबाव छ। करतानी हमारो गोविंद श्यामा राठोड, रामा राठोड, ये हमारा भाई समिति 101 रुपया सा पेमेंट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा, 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 वा। हा? हा, हा। करतानी तू देव घेऊ काही छेनी? छेनी, छेनी। हा? देव काई काई करणी करगे तोन मालूम छेनी काही? हा, हा। अंगेर देव। हा। हा? मालूम छ। वो कर्म काई किदे छ? काई किदे? करणी किदे वे ते। हा, हा। हा? वा, वा। तो ई वात अंगेर आबा आरीच ला। हा, हा। हा? वा, वा। पण वो कर्म कसो किदे? कसो किदे? देव केन केन भिया केन। देव केन केणु भिया कळेनी वळेनी र। मोटो केन केणु बाबा कळेनी वळेनी र। हा। हा। रामदेवासी देव मनावे। रामदेवासी देव मनावे, चंद्रसेने जमाली। रामदेवा सत सीताराम ननका लेली बात। करतानी चालू विषय पर। हा, हा। हमारो भाई श्री राठोड सचिन उत्तम, health career medical Udgir, ये हमार भाई सामुती 251 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। हा? हा, हा। देव केन केणु भ्या कळेनी वळेनी र। मोटो केन केणु बाबा कळेनी वळेनी र। रामदेवासी देव म्हणावे चंद्रसेनेचे माली। वा, वा, वा। रामदेव असता तर सीता रावणान का नेली? वा, वा, वा। देव छेनी तू। हा, हा। हा? देव छेनी। पछ? वा। तोन कळेन चावतो तो। मस्त रनी। कि मार सीतान ले जाव छ। हा, हा। हा? वा, वा। कृष्णदेवासी देव म्हणावे। कृष्णदेवासी देव म्हणावे, जटा त्याने केली। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली। राम, कृष्णदेवासी देव म्हणावे। हा, हा। थट्टा त्याने केली। केली। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली। वा, वा, वा। करतानी हमारो हरिभक्त पारायण गोविंद महाराज धनेगावकर, ये हमार बापू सामुती 101 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद। और साथ ही साथ एक नाम तू ही के देजो, वीरेंद्र बाळासाहेब राठोड। मार चश्मा घर रेगो ना, अब काई करू ना। ये हमार भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। घाई घाई भूली आई छू। हा वो। हा। कृष्णदेवासी देव म्हणावे, थट्टा त्याने केली। केली। स्नान करता गवळणीची लुगडी चोळी नेली। हा? वा, वा। देव छो काई तो? देव। जार चोरणू। हा। पिसा चोरन ले जाणू। चोरन ले जाणू। सोनो चोरन ले जाणू। ले जाणू। बाई मनक्यार फेटियान काचळी गठडी बांध लीधो न धाटो हिंड। हा, झाडे बेटो रो ई चोट्टा। हा। देव छु गजम। हा? ब्रह्मदेवासी देव म्हणावे। ब्रह्मदेवासी देव म्हणावे, कन्या त्याने भोगली। महादेवाने गंगा भोगली, पहाकता मागली रे। मोठो ब्रह्मदेवासी देव म्हणावे। वा, वा। कन्या त्याने भोगली। महादेवाने गंगा भोगली, पहाकता मागली रे। हा, हा। कुंडी समजत काई तो? छोरी कळरी कोनी, म देव छु कच। हा, हा। देव भेव काई छेनी। छेनी। बेरे हाणाला धासेवाळा। हा, हा। हा? वा। कुडी वेगी बोड मारता रो मन मोठियार रे। मत लाग मनेरे लार। मत लाग मनेर लार। वा, वा, वा। मन मोठियार छ काई तारो? हा, हा। कतेशी बेटो छु जान? कत छ? हा? वा, वा, वा। तारो मन कत छ? हा। हा? वा, वा। पछ? हा, हा। तोना बोले रो काई भिया भाई नी रे, कुडी सवाई मन काई रे नी रे। तोना बोले रो काई भिया भाई नी रे, कुडी सवाई मन काई रे नी रे। ए तोना बोले रो काई भिया भाई नी रे, कुडी सवाई मन काई रे नी रे। बोले रे काई भिया भाई नी रे, कुडी सवाई मन काई रे नी रे। कुडी जर न हुई तार मन कत रच? वा, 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 वा। तार आत्मान कत रकाडी छी? कत रकाडी छी? ई तो पाचे पाच रच। अच्छा। पाचे माई? पाच रच। अन तार मन कत रच वो टाईमेन? वा, वा, वा। हा? हा, हा। कुडी आई घर तारी, तारी की माई तारी। कोण बोले भिया काई भाई रे, कुडी सवाई मन काई रे। कोण बोले भिया भाई रे, कुडी सवाई मन काई रे। हा? वा, वा, वा। म छु करतानी तार शान छ। हा, हा। म छु करतानी? शान छ। आज घटेम देवी बेटी छ। बेटी छ। घटेर माई? देवी छ। हा। वा। देवी पूजा कुण कररो? हा। कुण कररो छ? कररो छ भिया। भिया। करतानी हमार प्राध्यापक किसन जग्गू राठोड। नीलाबाई, उत्तम भजन काई छ? हा, उत्तम भजन बोलरी करतानी 201 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद, धन्यवाद। तारो इच्छेस मारे को काई को घर। कोनी, कोनी। ई काईच उत्तम भजन घेतल्याबद्दल छ। हा, पण बरोबर वाच नी, 200 200 देरेच नी वो। आदो मराठी ना आदो गोरमाटीच करतानी म्हणजे अवघड जावच। कशी बोवणी वेरीच वेदनी। हा? हातेती हुकारी तू तो। कोनी? तू लिसीच कतरा। मस्तच, मस्तच, काई वेनी। अभी कसो छ आता बोले बोले माई बोलणोई लागत आणि तसे वाचेनाई जावच। हा, हा। मग कवडी लिस्ट वाचना कुछ वर काई छेनी। वाचच, वाचच। हा? ग्रॅज्युएट करेवी छु। हा वा। 17वी शिकेल छु। पछ? हा। देवीर पूजा कुण कररो छ? कुण कररो छ? भिया। भिया। हा? वा, वा। सेवा भाया जगदंबार पुजारी। हाव, मार सेवा करो कला तम सेवा। येर सेवा। तार सेवा करा काई? हा। सेवा कशेर करणू लागत? अरे, चश्मा लगाऊ सा। पछ? वा। सेवा भाया जगदंबार पुजारी। पुजारी। तोळाराम घोडो तुळजा भवानीर पुजारी। पुजारी। गराशा हिंगळाजेर पुजारी। पुजारी। विठ्ठल महाराज लीलाबाईर पुजारी। नऊ दन वेगे। नऊ दन वेगे। पछ? हा, हा। बटेम बेटी। हा। वा, वा, वा। करणी ती। हा। केती? करणी ती। हा, देवी बेटी। हा। करधणी केरचा हरिभक्त पारायण भोजासिंग महाराज लिंबोटीकर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड। ये हमार महाराज भिया समिती 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा? हा, हा। मस्त र। वा, वा। देवी बेटी देवळे लगाल ज्योती रे। बाई बेटी देवळे लगाल ज्योती रे। देवी बेटी देवळे लगाल ज्योती रे। मधवाच्या घरेरी पोती रे। ई देवी। वा, वा, वा। तोन छोरा जर न वियो, हा, एर उड्या तार सरीक बोकड्या काटच न हाडका खोळेम घालच। घालच। छोरा देवाळ छु म। तोन चाय तो कतो नी देना कुछ। हा। खोळो मांडन बेस। हा, चोटी कतरस तार चोटी। हा? वेन एर काई करेन काई कमी टाइम लागच काई? वा, वा, वा। हा? भक्कम लागच। एर पूजान काई कमी टाइम लागच काई? भक्कम लागच। गंगा नदीरो पाणी मंगाई। गौ मातारो गोबर मंगाई। देवी देवी देव। केती? करणी ती। आज 9-10 दनेर पूजा वच वो। वच, वच। हा? देवी। और मंदिरेम जायन चमकच लोक। हा, हा। केती? हाव। करणी ती। वा, वा, वा। हा? हा, हा। करणी ती। एकच सारी सत्यानाश करच कच कती बी। आपण? हा। हा। भाई भाई कनाई नाळी रच काय? रे। कुवारपणे। कसेन रे? पण वाया हेगो। हा। की जोई भेदा। वा, वा। का वच? वचो। ये बाईर वात सांभळ। हा। तमेन कसेन सांभळणू पाच? हा, हा। तमाचे रे। पुष्पराज छो नी? हा। कसेन सांभळणू? हा, पुष्पराज। झुकेगा नहीं साला। हा। बाई हुड्या झुकेगा साला, झुकेगा। हा। मंत्री झुकच। झुकच। नी तो? डिस्क्वालिफाय। छोड चाली रे, विधिया लेल मामालो, छोड चाली रे, विधिया लेल मामालो। छोड चाली रे, विधिया लेल मामालो, छोड चाली रे, विधिया लेल मामालो। तारे भाईन कुंडू, तारे बापेन कुंडू। दच। वचक वचक जर कीदो, टाइमे जेवणी देनी। हाव। अन वो रेई बी नी। हाव। पण दुसरे चुले कन उंगडू लागच। कना बाटी विय। डेपुम जमा कर नाकच। धुंडू कर सात बारा। पूरो फुल डेपुम जमा करच वो। हाव। हा? धुंडू कर सात बारा झेरॉक्स काढे वाळा। हाव। हाव। पछा? वा। आजी करणी करणी रे, पछ भलाई भिया तू मरणी रे। आजी करणी करणी रे, पछ भिया भलाई मरणी रे। आजी करणी करणी रे, पछ भिया मरणी रे। आजी करणी करणी रे, पछ भलाई भिया तू मरणी रे। हा, 12 वाज गया, अब घंटी सुट गई। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। हा, बाटी खायेन सुट्टी वेगी आपली। हॅलो। रताबाई श्यामा पवार येने सामती 11 रुपये। श्यामू।